छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बात करबो राजधानी रायपुर के। रायपुर म आयकर विभाग के गाड़ी मन ला रायपुर पुलिस द्वारा जब्त करे जाए के मामला आघू आए के बाद एमा प्रदेश के पंचायत एवं ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव के बयान आए हे। मीडिया ले बात करत हुए सिंहदेव कहिस कि विपक्षी मन हमर हर काम ला बदलापुर के तहत करे गए काम कहे। अभी जेन होत हे, ओला का कही? संगे संग कहिस कि कभू भी केंद्र अउ राज्य के बीच काम ला लेके टकराव नहीं होना चाहिए। सुनो, उंकर का कुछ कहना रहिस। परिस्थिति की टीचर्स हैं, उनको अपग्रेड करना, उनके टीचिंग स्किल्स को बढ़ाना, वो यहाँ चल रहा है, यहाँ भी निरंतर चल रहा है, लेकिन और उसको नियमित रूप से बढ़ाना। क्या इस शैक्षणिक सत्र में शुरू हो जाएगा या अगले से? ये एक्चुअली चल रहा है, उस रूप में नहीं दिख रहा है, क्योंकि आपको टारगेटेड स्कूल नहीं दिख रहे हैं जिनका इंफ्रास्ट्रक्चर अपग्रेड। इसके इनपुट के आधार पर की गई है, स्टेट में कहीं सूचना नहीं है। ये प्रक्रिया है इनकम टैक्स डिपार्टमेंट की। अब कौन से पुर के तहत है, मैं ये नहीं कहना चाहूँगा, लेकिन एक प्रक्रिया है तो ठीक है, आईटी की प्रक्रिया है, वो कर रहे हैं, जो परिणाम सामने आएंगे। सर, आयकर विभाग की गाड़ियां भी जब्त कर रही है रायपुर की ट्रैफिक पुलिस को, क्या ये मतलब टकराव दिख रहा है राज्य और केंद्र सरकार में? टकराव होना नहीं चाहिए, लेकिन कार्रवाई, मैंने हमेशा यही माना है, और हम लोग अगर सार्वजनिक जीवन में हैं तो सबको और सब पक्षों को काम ऐसा करना चाहिए कि जिसमें ये ना दिखे कि सामान्य रूप से कानून व्यवस्था के तहत कार्रवाई हो रही है, ना कि किसी अन्य कारण से। अगर ऐसा दिखेगा, जो कभी कभी महसूस होता है, तो ये स्वस्थ नहीं है। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।